নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, জয় মা লক্ষ্মী দেবী। আজকের এই ভিডিওটি তাদের জন্য যারা জীবনে অর্থের অভাব, সংসারের অশান্তি, কলহ বা দুঃখ কষ্টের মধ্যে আছেন। আপনি যদি চান জীবনে সুখ, শান্তি এবং সমৃদ্ধি ফিরে আসুক, তাহলে মনোযোগ দিয়ে শুনুন এই শক্তিশালী লক্ষ্মী মন্ত্র। মা লক্ষ্মী হলেন ধন সম্পদ, সৌভাগ্য এবং শান্তির প্রতীক। বিশ্বাস করা হয় ভক্তি ও নিষ্ঠার সাথে এই মন্ত্র শ্রবণ বা জপ করলে জীবনের নানা সমস্যা ধীরে ধীরে দূর হতে থাকে। এই মন্ত্র আপনার ঘরের নেতিবাচক শক্তি দূর করে নিয়ে আসে পজিটিভ এনার্জি এবং অর্থের প্রবাহ বৃদ্ধি করতে সাহায্য করে। এই মন্ত্র নিয়মিত শুনলে বা জপ করলে অর্থের অভাব দূর হতে সাহায্য করে, সংসারের অশান্তি ও কলহ কমে, মনের ইচ্ছে পূরণের পথ সহজ হয়, জীবনে সৌভাগ্য ও ইতিবাচক পরিবর্তন আসে। প্রতিদিন কমপক্ষে ২১ বার এই মন্ত্রটি জপ করুন আর নিজের পরিবর্তন নিজেই অনুভব করুন। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। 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 ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै